भाऊजी दीदी रवा को तौरी बुद्धि के खुश रहिए आज उन्होंने बहुत आशीर्वाद सीताराम जाता नहीं पता ये तनी छाट के कहेला आदमी की काली में के चढ़ा दे के चाहे पेड़ ओड़ ना रहेला तो एहू ले चाहे से कहेला आदमी की काली में खुश रहेली निमन निमन छाट देतनी यहाँ के जन एबो ना करेला कोनो सामान दे देम न तो शुद्ध से ना आ सकता टुए अबरे पूजा के बड़ी बेरा होखल जाता कितना दिन गिर गइल नतेक बेटा आजकल आँखियों ने के खुलो सर से करा के आदमी पूजा पाठ में जई है सर से करा बेकार बेकार पतइयो न बा का जाने 11 गो कि को गो 15 गो रहेला हमरा बुझातो नहीं 11 गो लेके जातनी हमर माई कहले रहे कि 11 गो रही तो हो जाई सर से करा खाए को बना के खाए को बनी चाहे मत बनो छोड़ा पहले पूजा पाठ करके तब कोनो काम होई पूजा पाठ आदमी करेला तो मन के शांति न होला हो दादा घर द्वार भी शांति रहेला आ पूजा पाठ बिना कोइला एकदम जनाला के घर द्वार सन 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 भूत रेंगता हाँ पूजा पाठ हो जाला तो घर में मन के संकोचा एकदम खत्म हो जाला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अपन जातनी पूजा के अपन तैयारी करके झड़ से जातनी ए दीदी रुकी रुकी हमू चलतनी रुकी जाना ताकि साड़ी फाड़ा के चलतनी रोज रोज संगवे लिए के जाइना आज अकेले चल जाइब हाँ अच्छा रुकी आवतनी बस ढो लिया आवतनी तो जातनी दादा रुकी दीदी रुकी ओए भाई अरे ई का जी ले ई का जी सत्यानाश को कर देनी होती पूजा कर जातनी आई मुर्गा ले बनावा हेने मुर्गा देखा तार मुर्गा तू खा जाओ से कच्चा ही नून ला के नहीं ले आज खाएंगे मुर्गा और ये चीज देखी पूजा कर देते हैं काली माई के पहले पति सेवा फिर उसके बाद ओ ये राम राम का पूजा के मने करते हैं पेट भर जाई हां भगवान के पूजा ना होई हम बोला ना देखे होई दूर रखी ना तो हमारा बड़ी बीझन बढ़ता सोचली हमको मुर्गा आज खाना है खाना ना मनाम हटे जी पूजा पर से डरे के चाहिए भगवान से डरे के चाहिए नहीं मानेंगे बात मेरा मानोगे या नहीं मानोगे और हम छुइयो नहीं के सकत गाड़ियों नहीं के दे सकत मुर्गा ये लो जब तक कर जाता नहीं नहीं दादा अब डर लगता मुर्गा लो और बनाओ नहीं हटी रवा के एकदम मोती में का हो गइल बची पहले हमारी बात मानबी हम तोर पति आएंगे तू हमार ओ ये राम खेचन हरा गइल बा दुगो खेचन हरा गइल बा देख मेरानु अरे मेरानु यार हटी पूजा कर देखी जी हम ना तो छुमाई पूजा पाठ के लेल बन थरिया रवा के नहीं के पूजा आई हो दादा मुर्गा लेके आइल बनी का जी भाऊजी दीदी रवा के तौरी बुद्धि के खुश रहिए आज उन्होंने बहुत आशीर्वाद दे खुश रही भाऊजी अरे बाप रे कई किलो के हजी भाऊजी आज बनाई हमार मेरा हां त इहे बनाई हां का हमरा नूर ह बनावे के बस खाली टंगरी हमरा खाए के लूर हटे ओ ये दीदी और दीदी रवा और जाना तक अथु हो जाते का जी दिन ना भगलू भगलू ढेर मुर्गा पूजे बना आज हम खाए देखी जी हमरा के सुनी रवा खाई में हम खाइम ठीक नु आ बनाई मी यहां के आ पी के बनी काजी मुंह में कता मारे ना हो ये के भौजी के होटलिया देवे मार चिखना पर रही चुप रहलू का देवे तो तब के पियन त ना पीलेम का ये हम ऐसे ना और सपोर्ट करतनी हम देखत भाई बता दा आज तो तरह के बना के हम पूरा खाइम उल्टे करा के टंगा भाऊजी बनाओ हम जाता ही नो ये दीदी देखी रवा सब का करतनी चाहिए रवा का नहीं क्या बुझात मेहरारू के रवा दम मर्दाना का जी हाथ ना काहे पीले बनी कि अब पचबे ना करेला का करबो हम पियला नहीं आ सुनी न कातना के किन के लाइनी हो छोड़ा आ वो बनाई आज 500 के देसला मुर्गा बनावे के तो बनाइबे करी हन कहां जाई हन हां हां पेट देखी घर में ना बने के पूजा पाठ के दिन बाटे ना आज ओय गो मुर्गा हम जाता आई ये सत्यानाश जाई रे जाई मुंह में कता जाई है बना जाई सत्यानाश पूजा पाठ करवा देला रे दादा हां बना दे जाई आई वो काली माई कोई सरा छ बस न महसा सुरे जागल बड़न हो दादा
भगवान राक्षस के जन्म हो गइल बाटे रवा के तन करे के बुझात की पूजा कर जाता नहीं त रवा मुर्गा पुतराई बनी तहार कहिया ना पूजा होला ए बचिया लोग रोज रोज पूजा करबू तो कहिया आदमी खाई आ ना खइला ना आदमी के खेत में कैसे कोड़े जाई पूजा हो गइले काली माई तू ही विचार कर अपन शरण में जगह दे द हम ए ओ देख कन्या पूजा करे तू तो ऐसे कोई के सरापन ना जाला ठीक ना ना असम हवा बनेगा मुर्गा घर में आ सब कोई खाएगा हां बनेगा तो बनेगा ले जाके बनावा बना के बतिया कबे से समझाओ तनी भाग भरी भाग ए देखो जैसे मातू लता से तोहरो के मरावा बनाएंगे तो बनाए तो छोड़ी को छुअम ना घर से अभी देखे कैसे अबे तो छुअलू ह देखी ना अभी नहाए जाता नहीं अबे फेंक के आके नहाए जाइब हम फिर दोबारा पूजा कर तनी तू कैसे फेंकतलू हमू ले जाके चूहानी में रखतनी चल रे चल बाप रे बाप आज तो हम मुर्गा खा के बहुत हमार करेजा जुड़ा गइल ह हम तो जन्नी है ना कि आज उ मुर्गा ना बनाई बताओ हो रोज रोज पूजा पाठ कल जरूरी रहेला कबो कबो हो गइल त हो गइल पर्व त्योहार के घर में देखा रोज रोज पूजा होता है रोज रोज सुख शांति मिली सुख शांति मिली का सुख शांति मिलता लेकिन भाऊजी खाए में स्वाद मिलल ह अरे कुछ भी कहो बहुत टेस्टी बनैले रहे मुर्गा निक बनावेले यही से नौकरा कैसे बनावे के कहनी ह लेकिन का करू तना त की बहुत दुखा गेल बिया बेचारी ना जाई रहो ले पिसवा दुगो धोइले बानी खिया के मना दी खइबे करबे करेली तो का चीज सोचे के बा लेकिन रोज रोज पूजा करी है ना कहतनी कि अब हम मुर्गा मछली ना खाई में दीदी छोड़ा मुर्गा मछली छोड़ी हम त दहिया में कार रही उहे ना हम ओकरा के सिखाइला कि खइले कर दबा के और को त मछली मांस ले आव तनी खो तो ओकरा केन का ओकरा मन में समाइल बा त पूछू कह भौजी या दिन मना दी अब मनाइबे करम ना का करम ना हाय के दादा बोली हमारे दिन आज हम ना साग गुल बनी का ना जी हो खा बनावे में ना नसलू ह खाए में नसाए लगलू ह इना कि खा लेबे हमार सदुआइन बनल रहलू ये नहाई ना हटी जा रहो के तो पेट भर गेल ना भरत चैन से सुता नहीं अरे है ना खइली अरे हम ना खाई नहीं हम फेंक फाक देनी में बिलाई खा गली सा हरे राम रे महंगा के कीन के एले फेंक ही खाती ना छोड़ा अरे ना गांव के खाई। कुकुर के दे देले रह तू निकाल दो के करेजा जुड़ाई रही खा के हां रवा करे जब जुड़ा गेल खा के तोरा बुझाला रे तक त भौजी खा हमारा ले कुल बुझाला हमारा कुल बुझाला के सत्यानाश करे में एक नंबर के संग देवर भौजा के हाथ होला अरे भौजी खा के मोटा तिया तू सुखाल जाता रे दिने पर दिन चली हटी हमरा के मोटवाई मत कभी तो हमार मछली पूजा खाली पर ले से आ बढ़ के दे ना मुर्गा मछली नहीं खे जानी अरे वो आज के बाद से अगर लिया देनी तो हमार मुंह देखम हम बात साफ साफ कहते नहीं अरे वो भौजी खाए के बना तो अलगा हो जास ना अपना खाइए ना बनाई आ वाह वाह एने हाँ। पहले आ अब हम जाते नहाए ना कि अब हम नहा हुआ के अपन घर जोर लिपम ना मैं लिप पोते अपन सब तरह के डाले पूजा पाठ बढ़िया से करम अरे दादा मोय हमन को के नाश को के धो दो नैहर मरानी के केतना बढ़िया से माई हमर एक गोली कह दे तरनी ना तो मुर्गा मछली दूसरा करे बना के खात रह लिया क्योंकि घर में ना लिया उतरही जतनी नहाई